सूट मेरी काली चुन्नी, हरा सूट मेरी काली चुन्नी, बरमा बरमा छाती ए। आज खेत में जाणा होगा, ले आली की रोटी। आज डोसे तो ए मन्नै पूड़े घाले, डोसे तो ए मन्नै पूड़े घाले। आजा ना बेटी, तू भी नाच ले। जूण रहे कुछ थोड़ा नाच ले। ए घाल घूल के घर नै चाली, ठाई जले नै लाठी। ए डोसे तो ए मेरे लाठी। हाँ, तू भी नाच ले। मेरे पे के नाचा जावे। मेरे लाठी मारी, थाप रहे कुछ बाकी। बस इतना ही आवे मन्नै तो, सुन कर दिया। ए बेटी, एक बार तू और कर दे, ओ मेरे सर पे बंटा टोकणी कर दे माड़ा। सोच दे बेटी। मेरे सर पे बंटा टोकणी, मेरे सर पे। के है माँ, मन्नै कही थी ना, अक मन्नै कोनी नाचणा आंदा, फिर भी धक्का करण लाग रही है, नाच दे, नाच दे। कोई बात नहीं, अगर ना नाचणा आंदा। कोई ना, बैठ जा बेटी। लाग रही है मेरे, वा भी समझ में ना आंदी थारे तो। कोई बेटी, कोई बात ना, नाच, नाच, नाच। के करेगी देख के? पट्टी करेगी? डॉक्टर है तू? तू चल भीतर जा। ए सुनीता। कोनी, इसनै नाचणा कोनी आवे जी। कोई बात ना, कदे को नाचे बस। प्यार तै कह दे ना। चल कोई फिर के, थारे चिपगी के? हैं? कोई बात ना। ले, नाची तो कोनी, ले उसके वार फेर के दे दिए रुपये। आप ही दे दियो ना। कोई ना, आपकी बेटी है, अपने दे दो। ए बेबे, ठा लो ये अपना। हाँ। सुनीता। क्या हो गया? तू इसनै ठा ले, फिर इससे चिप्पी रहेगी। धर दो भीतर। अरे वाह, समधण कित गई? ले दो कप चाय बना ल्याओ, पी लेंगे दोनों जणी। समधण आ जाए। पाँव चोट लाग रही थी, ज्यां ना नाची ना, उन्हें कोई दिक्कत थोड़ी ना थी, बता। पाछे लाग ले हैं एक बालक का कती गल्या। के बात सै? बात के होया करे? अरे एक बात बता दूं। मन्नै ना सुणनी। सुणनी पड़ेगी। हक जताण की कोशिश ना करे। हक जताण की? हाँ। कदे सोची भी ना मन्नै जिंदगी में, और तेरे तक। बढ़िया रहेगा, ना सोचेगा तो। मेरी बात सुन, मैं तो ब्याह करके कती खुश ना था, ठीक सै, और ना ही खुश। मेरे घर का जबरदस्ती करा रखा है। ले, या तो बहुत बढ़िया बात होगी। या ही बात तेरे तै मैं कहना चाहूँ थी कि मैं किसी और तै प्यार करूँ हूँ और उससे तै शादी करना चाहूँ थी, पर जबरदस्ती घरक्यां नै यो शादी वाला फंदा मेरा गला में घाल दिया। बस, सही हो गया तो। कम से कम तू मेरे गल में तो ना घली। मेरे तो यो डर था, कदे खामखा चेप हो जा। अच्छा, इतनी फालतू लगा ली के? छोड़ इन बातां नै, नू बता इस शादी का करे के गा इब? इस बात की टेंशन तो कती ना लेवै, सारा सोच रख्या मन्नै और सारा देख रख्या है, के करणा है, के ना करणा। दो चार दिन की बात है, यो मिट जा सांग बांग इनका, ठीक सै, और फिर अब तलाक ले लेंगे। तू अपने घर ना राजी, मैं अपने घर ना राजी। बस तो ठीक सै, यो काम तावला ही करवाइए, क्योंकि आड़े रह के मैं खुश कोनी, इनके भाषण देश तै न्यारे पावे हैं। जो ही बोलण लाग रहे ना, इसी जुबान में टिके रहिए बस, जुबान ना बदल दिए। अरे पाछे फिर तू नू कह, अक ना, ना, मैं तो आड़े रहूंगी। चिंता ना करे, मैं अपनी जुबान पर रहूंगी। बस, यही बात राखी तो, मैं भी घणा हा राजी ना हूँ। ठीक सै, तकिया ठा और के? चल, मैं तो। मैं नू कहूँ था, तू गई थी उड़ै तमन्ना कै, किसा के था विचार उनका, मैं तो बता, बूझणा ही भूल गया। फिर ये बूझ ले के बात होगी, माणस तो ठीक सै, हाँ। लाख रुपया के, पर छोरी की पार पड़नी मुश्किल बहुत सै। माणस लाख रुपया के सै, छोरी की पार पड़नी मुश्किल है, या के बात हुई? छोरी घणी सूधी है अपनी, इसे पाड़ तिवाड़े करेगी, एक मिनट में उजाड़ देगी। और मेरी ए बेइज्जती करण पै तुलगी। गीत गात गावैं थे, न्यू बोली, "मैं ना नाचूं।" माँ बोले, "तू भी आ गया, न्यू कब है, नाच दे।" उनके गेले राजी होके बात भी ना करे थी वा। तन्ने तो आप है ना, तीसरे काम चाहिए। उड़ै राज, तू बता नाचण की क्यों कहती उसने? अपन राजी रहे वा। और रही बात बाप के घर नै बेटी किमे होया करे, और उड़ै जाके किमे होया करे ससुराल में, कह दी घर कोन बसावै। इतनी बावली कोन्या मेरी बेटी, समझदार सै, पढ़ी लिखी सै। हाँ, तेरी बेटी इतनी बढ़िया है ना, मैं देख्या ही उड़ै जाके, उनके पंजे ना लगण दे वा, पाड़ तिवाड़े करेगी। मैं न्यू कहूँ, भुड़खा भुड़खा बोलै सबनै, सासरा सै उसका। तू तो छोरी की हलकाई नहीं करवाई इसने उड़ै। मैं तो कुछ ए कोनी कह्या, मैं तो ऊपर तै न्यू हो रखा, मैं इसका पैर में दर्द सै, और इसने कदे नाचणा ना आया। बस तो फिर ठीक सै। सारे तो तन्ने बेरा ए सै, अक कदे भाई उन ये चीज पसंद है कोनी, तन्ने लिकड़ा तोड़ी करनी जरूर थी उड़ै। रीति रिवाज उनके तो निभाणे पड़ेंगे, इब उनका घर की इज्जत सै वा, और उनकी जो हिसाब सै ना, उसमें ढलना पड़ेगा उनने। तेरा मान उम्र कोनी इसकी, बालक सै, सहज सहज बुद्धि आवेगी और आप ढल जाएगी उनमें। हाँ, मन्ने बेरा वा उरे नाटै थी, बोल्या, "मैं कोनी ब्याह करवाऊं, मन्ने ना ब्याह हो तो कुंवार कोटड़ा चिणा द्यां उसका।" न्यू तो कह्या करै बालक की माँ ने न्यू कह दे के बेटी माँ बाप ने, "अक मेरा ब्याह कर दो, मैं तो जांगी।" जो माँ बाप करै ना, उस बात ने मंजूर भी कर ले, सामी भी ना होया करे बेटी। हम भी म्हारे बाप का बेटी थी, हमने तो कदे न्यू कोनी कहा नाड़ ठा के ने, आज ताईं कोनी नाड़ ठाई जा मेरे भाइयां आगे। मेरी बेटी शर्मावै घणी है, ठीक है। शर्म के तो झंडे बांध दिए थे, जिब वा घूंघट खोल के सबके सामने खड़ी होके फरड़का मार के भीतर बड़ी जे, रोटी भी कोनी खाई नी। ले। मैं तो आ ही गई। एक दिन में जांदी जी कोन लागे, अर दूसरे घणे देख किते रिश्तेदारी में चला जाओ ना, ना जी लागे, रात काटणी मुश्किल हो जाए, अर उसने तो जिंदगी काटणी हो घर में। थम के मानो हो, मुंह में बोल तो होगा सुथरा, न्यू कहा करे गुड़ तो कोनी, गुड़ बरगी जुबान तो सै, मीठा तो बोल लिया अगली है ना। ब्याह में कै दिन हो गए, ढंग तै सोई सै ना, खाया सै ना, पिया सै, चिड़चिड़ा सुभा तो आप हो जा रहा बालक का। थारी बाबू बेटियां की रामायण थारे धोरे, थम के जीतण द्यो किसे ने। गांव में तो आई सूं मैं, हारी थकी, चाय की घूंट बना के पी लूं, कहो तो एक कोप ले दूंगी तन्ने। जा तो मेरे खातर भी बना लिए, मैं तो देख ले, देख ले, इस आदमी न्यू कोनी ले, आई है सफर में, मैं बना ल्याऊंगा एक कोप है। हाँ, फिर पीवेगी तू, ले मैं तो जाऊं नोहरै, उड़ै पी लूंगा बलजीत हर के। हाँ, बलजीत हर के मिल जाए तन तो। रासा तो मना है ना, उस टिंगरी ने कदे सिलाई ने और कदे खसम तू सिला। बना है कि मैं नोहरै जा? फूकूं सूं तेरा मुंह। जा तो बना लिया तो ले, फिर पाछे जाऊंगा। मन्ने भैंसा मुंह फूकना जाके फिर उनने नीरूंगा। माँ। तड़के तड़के बिना नहाए चाह बना दे, शर्म आवै थोड़ी बहुत। ये बासी थोपड़े न लेकर आ जा मेरे स्यामी, नहा धो लिया कर उठ के ना। नहाई तो थम भी कोनी, थम के नहा ली? मतलब मेरे ते पाठ पढ़ाना जरूरी है? माँ मेरा अरे बहुआं का काम होया करे, मैं तो नहाई धोई सूं। तो मन्ने तो हाथ धो के चा बना दी, थम भी काल का यो सूट पहन रही हो और बासी थोपड़े तो थम उस चा ने पी भी तो लोगे। घणी बोला है ना, घणी बोला है ना, अक जुबान लड़ावा है। माँ, मैं जुबान कोन लड़ाती, मैं सिर्फ न्यू कहूँ ब्याह का घर था, काल भी इतने रिश्तेदार थे और आधे तो इबे गए भी ना है, तो उठते तो चाय देनी पड़ेगी ना, नहाण उठती एक लोटा पानी गेरण में के मनी बिजली पड़ती, ठीक सै। अच्छा। और किस्से तो बूझ लिए तू, बहू बेटियां ने है ना, नहा धोकर जब रसोई में बड़ना चाहिए, तुम घसड़ देन बड़ जाओ और घसड़ देन लिकड़ जाओ और खा लियो और पी लियो, तुम थारा हजम क्यूकर हो जाए? कै साल हो गए मन्ने नहा धो के रसोई में बड़ते बड़ते, ब्याह सगाई में तो न्यू ही चाल्या करे। न्यू क्यूकर चाल्या करे? तू तो चलाए देगी, मैं चालण भी दूं? मैं बाबू की पसंद हूँ इस मारी माँ। बाबू ने म्हारा रिश्ता करके ना दोस्ती की तरफ अपना हाथ बढ़ा दिया, इस मारी गुस्सा काढो। अगर मन्ने थम ब्याह के ल्याती तो थमने मैं बहुत प्यारी लागती। जिस तरह थारी नई नवेली बहू ने काल कितना तमाशा करया और थमने उसकी सारी बात दाब दी, क्यों? फिर न्यू देख्या करें, अब किसकी हिम्मत सै अर किसकी ना। ब्याह का काम था, कै दिन हो गए उसने सोए, और तम उसका पाछे लाग ली। मन्ने तो हांसिया में कही थी कि नाच के दिखा दे बेटी, फिर उसका पाछे लाग ले बालक के। जितने दिन उसने होए ना माँ, उससे ज्यादा दिन चुप रहे। और रही बात पसंद की ना पसंद की, कोने पसंद। मेरे तो शुरू दिन तै पसंद कोने। तो फिर एक काम करो ना, जो नई बहू आई ना, वा ए चा बना के दे दिया करेगी, उसे का हाथ की पी लिया करियो। अच्छा। हाँ, मेरा हाथ की टाल कर दियो पीण ने। जब पसंद ही नहीं हूँ, जब थम खुली मन या बात कहो हो कि तू मन्ने पसंद ए कोनी, फिर मैं क्या खातर थारी गुलामी करूँ माँ? हराम का खुआण ने कोन्या मेरे घर में। फिर उस तै खुआओगे हराम का? किस तै? थारी नई बहू तै। नई बहू धोरै मैं करवाऊं चाहे ना करवाऊं, पर तेरे ती हराम का कोनी खाण दूं। कदे न्यू सोचती होगी कि पसंद कोन्या तो कुछ ना काम करूं। तो माँ, ये सबेर सबेर ना रोज चा देणा मेरा लिख कोनी रहा, सुनीता पे ले लियो, बहू थारै और भी है। क्यों टंडीरा ठाया करे फेर? बेसूरी, लखण ना क्याहें का भी, घसलेटे रहो सब क्याहें नै। न्यू देखती ना के सासू कहवै है तो के माँ भलाई खातर कहती होगी, कोढण। कौन से जन्म का बदला लेण आई है या? और जबान इतनी लंबी चलै, कैंची की तरह मेरी सुसरी की, कतर, कतर, कतर। काट दूं इसकी ना। देवर, कित चाल पड़े? चाल पड़े कित? हमने बेरा है, छुट्टी पूरी हुई मेरी। अर इब्बे तो नया नया ब्याह होया है, दो चार दिन की छुट्टी और ले लो, सारी उम्र कमाई ए करना है। क्यों ले ली छुट्टी? किस खातर ले छुट्टी मैं? किसी बावली बात करण लाग रहे हो? बहू आगी थारे खातर, बहू खातर ले लो छुट्टी, और किस खातर लेओगे? क्यों ले बहू खातर? तमने बेरा भाभी अच्छी तरियां, मैं वो ब्याह करिया कती खुश ना था, और तमने जबरदस्ती करा दिया, तो फिर क्या करूँ? तो ये ब्याह हो गया ना थारा, तो ये बहू तो माननी पड़ेगी, और इससे का गैल जिंदगी काटनी पड़ेंगे। ना तो मैं इसने बहू मानता, और ना मैं इसके लिए जिंदगी काटूँ, और ना कदे काटने की सोची। या बात मन्ने एक एक माणस ने अच्छी तरह समझाई थी, अक मन्ने यो ब्याह कोनी पसंद, मन्ने छोरी पसंद कोनी, मैं ब्याह ना करूँ, पर कोनी माने, तमने करवा दिया। तो इब रूसण का कोई फायदा कोनी देवर, इब है ना अड़ै गली का में जुलूस मतना कढ़वाओ, गाम में न्यू होवे कि छोरे का पसंद कोनी कि बहू, अड़ै लड़ाई होवे कि 24 घंटा। माँ का बेरा है, माँ का सुभाव किसा है। किसा ए सुभाव सै, मन्ने कोई मतलब ना है। माँ ने मेरा ना बेरा था, मन्ने कोन कही थी, मेरी सुनी किसी ने? बोली जाली, इब इस घर में आगी ना, तो झेलनी पड़ेगी, इससे का गैल क्यों झेलनी पड़ेगी? तो इब तो कोनी झेलूं मैं। और समझा दी सारा ने, मैं जा सूं, और ना मैं इसने पसंद करता, और ना मैं इसने राखूं, और ना मैं रह के राजी। लास्ट बात मेरी या है बस। न्यू ना होया करे देवर, न्यू होया करे। ना पसंद, इब तो थारी या ही रहेगी, क्यों बातां ने बढ़ाण लाग रहे हो? घणी राकड़ खानी जरूरत ना है, एक बार कह दी। ब्याह एक बार होया करे, बार बार में कोना, कोई गुड्डी गाड्डी का खेल कोना जो 2 मिनट में खेल खेल के छोड़ दिया। तो एक बार ब्याह करा के मैं खुश कोनी था ना यो, एक बार तो ब्याह तो खुश होना पड़ेगा। क्यों होना पड़ेगा? कम से कम अपना माँ बाप कन तो देख लियो। देख रखा, माँ ने मेरे कन कोन देखा, बाप ने मेरे कन कोन देखा, तो मैं क्यों देखूं? देख लिया मैंने सब कन बस। ठीक है, थारी मर्जी है, जिस तरह करोगे। हमारा तो फर्ज था समझाना, इब ना समझोगे वो, उसमें हमारी गलती थोड़ी ना है। जरे गह रही है तो खुलदा है कोनी। ये सब रहा। अरे अमित। हाँ बाबू। के बात है? कड़ जा है? ड्यूटी पे जाऊँ और कड़ जाऊँ? ड्यूटी पे जा सै, ब्याह ने 2 दिन होए सैं, इब के तावळ होगी? क्यों तो ले यार 15-20 दिन की छुट्टी। बाबू, सब तै एक बात बतानी पड़ेगी बार बार मैं? के? तमने बेरा बाड़ी अच्छी तरियां। अरे बेरा तो सै बेटा, फिर एक बात बताऊं के भाई, नू सै, तेरी माँ ने गलती कर दी। अरे इतना ब्याह हो गया तो भाई जीवन साथी या है सै, इससे कैसे इतनी उम्र बितानी पड़ेगी तने। बाबू, माँ ने गलती कर दी ना, तो मेरे पे गलती ठीक कोनी हो, ठीक सै, और ना मेरे पे करी जावे, मेरे बस की बात कोनी इतनी। अरे तेरी माँ तो अणसमझ सै बेटा, तू तो समझदार सै। अणसमझ क्यों सै बाबू? अरे कोई बात कोनी भाई, तू बालक था, जिद्दे नू था वो मेरा दोस्त था, और बात बात में है नू है दोस्ती ते रिश्तेदारी। हाँ, तमने बात बात में कर दी, रिश्तेदारी बदल दी, यारी दोस्ती तो कर दिया तमने मेरा परथावा बस। अरे बेटा, अणसमझ जैसे सै, बचपन में है ना, छोटे से का ब्याह कर दिया था। अरे देख बेटा, ब्याह थ्या हो गया, सुथरी ढाल है ना, इब अपना घर बसा ले, मैं तो यह चाहूँ। बाबू, मेरी बात सुन ले, उस टाइम मेरे में को समझ ना थी, मैं भी बालक था, ठीक सै, और तमने जो कर दिया वो कर दिया। मैं इसने कती राजी नहीं हूँ, इस बात में कती राजी नहीं हूँ, और ना मैं इसने बहू मान के राजी। मैं जाऊँ ड्यूटी पे, और मेरे घणी बहस ना करो बस। बावली बात नहीं करया करें बेटा, देख हम तेरा बुरा थोड़ी चाहवां सां। अरे ब्याह तो चल भाई बचपन में ईब भी करना था, ब्याह तो होना ही था, वो ईब करना था बाबू, मेरे 100 सवाल जवाब थे, ठीक सै, 100 जगह बूझूं और मैं, पसंद करूँ और जब ल्याऊँ और मैं। अरे तो बहू में के कमी सै बेटा? मन्ने कोनी बेरा के कमी है बाबू, पर मन्ने पसंद कोनी बस। बेटा का बाबू, का बतानी पड़ेगी या बात है? सुन मेरी बात, नू नहीं करया करे सैं। अरे बावला, समझदार आदमी है ना, नू घर बसा के दिखा करे सैं, और आपके माँ बाप की इज्जत रखा करे हैं। तड़के तू नू करेगा तो मेरी के इज्जत रहेगी रे? कौन बोलने देगा मन्ने समाज में? बस बाबू, किसी किसी बात कह दी तने, टेक the मेरे पायां पगड़ी, के करूँ मैं इब? ढाल दिया तेरे कानी ये। बेटा, मैं कहूँ ना उस तरह करे, सारे काम ठीक हो जाएंगे। अरे इब तै भी बालक सै, तै कौन सा बड़ा हो गया। आ देख, आस्ते आस्ते है ना, आदत पड़ जाएगी, बाण पड़ जाएगी और सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै बाबू, मैं एकदम कोनी हो, ठीक सै, सहज सहज होगा जब हो जाएगा। हाँ, कोई बात कोनी, मैं नू कोनी कहंदा भाई, ये आज हो जा, सहज सहज हो जाएगा। इब एक काम कर तू भाई, जा है ना तो 2 दिन जाके ना, और फिर फट दे आ जाइए। हाँ, ठीक सै। और महीने की छुट्टी ले आइए। बाबू, नू मैं ना कह सकता, कै दिन की छुट्टी मिले, कै दिन की ना मिले, ठीक सै। अरे छुट्टी मिलेगी ना, मैं जब आ जाऊंगा। बेटा, नू नहीं करया करें, ठीक सै ना? तो ठीक सै, आ जाऊंगा बाबू, कह दी मन्ने, क्यों गला ला लिया? हाँ, ठीक सै भाई, आराम तै जाइए रे। ठीक सै बाबू। हाँ, गाड़ी भी घणी तेज चलाओ तू, बेरा कोन तेरा। ठीक सै भाई, छोरा मान तो गया, इसके बेरा कोन के पांतला आ रहा सै। चलो ठीक सै भाई, किम करेगा वो। अमित रे, ए अमित, अमित कित है? जड़ै होना चाहिए। जड़ै कड़ै होना चाहिए? अपनी ड्यूटी पे गया। बता के भी ना गया? थमने बताई थी किस गेल्यां ब्याह करो, किस गेल्यां ना करते। अपना फायदा देख्या ना, अपने धणी की दोस्ती बनाई ना, अपनी मनपसंद बहू देखी, उसका के था? कुछ भी ना। तो ड्यूटी पे ही जावैगा, घरां ना रहवै। ए मन्नै तो टिकट बनवा रखी थी, माँ बालक सां दोनों जणे, कित घूम आवांगे। इब थम घूमोगी, ठीक? क्योंकि जो बचपन में बाल विवाह करके गलती करी है ना माँ, वो भुगतनी पड़ेगी। इब देखोगे अपनी आंख्यां तै, कुकर विनाश होण लाग रहा है। के बात होगी? क्यों, कोई मन्नै बताओगा किमे? अरे काल ब्याह होया था, थारा बेटा ड्यूटी पे गया, बताऊं? बालक सो, ओडेक सी, कुछ समझ में ना आता थारे। हाँ तो फिर ड्यूटी पे तो ले काम चला गया होगा। बहू कित सै? मान हो माँ, वा भी जागी कोई दिन में। तू किसी ओली सोली बात करण लाग रही है? अब तेरा दिमाग है लिया, स्क्रू टाइट करवा ले अपने दिमाग के। इब आई असली टोन तो माँ तेरी, मेरे ऊपर टाड्या पाछे तो तेरा खाली हो जाए भीतरला ने। अपनी बहू पे टाड, अपने बेटे पे टाड फोन करके ने, क्योंकि रिश्ता उनका टूटेगा, मेरा ना टूटा, मैं किते ना जाण आली। टूटेगा? मैं लेण आली हूँ। क्योंकि तेरे बेटे ने तो मन्ने एक तो लाख तै पसंद कोनी माँ। ठीक, सुनीता ए बतावै थी मन्ने, सुनीता तै कही है उसने, अक भाभी, इब मेरे पे इस घर में कोन रहा जाता, मैं अपने ड्यूटी पे जाऊं और मेरी बाट नहीं देख रहे हो कि मैं कदे उल्टा भी आऊंगा। औरत बना के ना बोलती, और अगर और ज्यादा सफाई चाहिए ना, तो अपनी बहू के मुंह तै सुन ले, जा। हाँ तो सुन लूंगी फिर, इतनी टाड के क्या तो पड़ा है? क्यों? दो बात बतानी पड़गी तो जोर पड़ गया इसका। उस पर टाड के दिखाइयो, बेरा लाग जाएगा। क्या तो बेरा लाग जाएगा? तो कोई टाड जा है। तमन्ना है। हाँ। ए लाडो। गोदी में बिठा ले तमन्ना ने। कित गई मेरी बेटी? आड़ै है के? तमन्ना है? हाँ। ये के कहण लाग रहे हैं सारे के सारे? के कह दिया? सुनीता कहण लाग रही है कि ते तम, वा, के आरजू कहण लाग रही है। ये मैं कह भी रही होंगी। वो तेरे बारे में और अमित के बारे में। हाँ तो कवे हैं तो सही कवे हैं, आप तो घर में रहो कोनी, तो आपने के बेरा के चाल रहा है अर के ना। हाँ तो बेटी, मन्ने के बेरा पड़ना था, बता, थारा बचपन में ब्याह कर दिया था, इब तम जवान हो गए, तो तन्ने घरां ले आई। जवान होणा के बाद बालक तै पूछा भी जाया करे, अक कोई पसंद है कि ना पसंद है, कि मर्जी तै ब्याह करना है, क्यूकर के? तो हमारे घर में इसी कोई रिवाज कोनी। हाँ तो रिवाज कोनी तो गया छोरा, जड़ै उसने जाणा था, मेरे तै क्यों पूछो हो? अर जे नू ही चाले गई, नू ही जाया गया, अर नू ही घर में ना डटा, तो मैं भी चली जाऊंगी, मैं आड़े फिर के करूंगी? मतलब, के चल रहा है? दिमाग में के हो रहा है? दिमाग में या बात सै साफ सुथरी, वो मन्ने पसंद ना करता, साफ साफ शब्दां में कह गया। वो नू कह गया, मेरे लेके जी आज जा या तड़के जा, मेरे लेके जी कदे चले जा, मन्ने तेरे तै कोई मतलब ना है। मैं किसी और लड़की तै प्यार करूँ, मैं बाहर ड्यूटी पे उसी के गैल रहूँ और उसी के साथ रहूँगा। इब तू बता, मैं इस घर में किसके सहारे क्यों रहूँ? मैं भी ना रहूँ, मैं भी चली जाऊंगी, भेज दियो तलाक के कागज, कर दूंगी साइन, हो जाएगा तलाक। अरे धंधा पिटण ताई को थोड़ी लेकर आ रखी हूँ मैं। और बात होगी, मेरे तो बताई नहीं किसी ने भी। क्यों, तेरे छोरा ने बताई कोना वो पसंद करे किसी ने? ना बताई मेरे। हाँ तो मेरी जिंदगी खराब करनी थी, वादी करे। मैं पूछूं? हाँ पूछ, फोन मिला, बुला, मेरे लेके चिक्की में करे, मैं आज आज की बाट देखूंगी, फिर मैं भी चली जाऊंगी। यार, तू मन्ने इतनी कमजोर लगा रहा है कि जब मैंने कह तो दी, वो तो चला गया ड्यूटी पे, मन्ने घर क्यां तै बता दी कि वो किसी छोरी तै प्यार करे, पसंद करे, उसकी तो हिम्मत हुई कोन्या। अर जे नू ही चल्या गया, तो मैं भी तलाक दे के चली जाऊंगी, मैं आड़े के करूंगी? तू 2-4 दिन का टाइम और दे मन्ने, तलाक भी हो जाएगा और मैं तेरे धोरे भी आ जाऊंगी। मैं खुद राजी कोनी इस शादी तै। के बाल विवाह, मैं ना मानती इस ब्याह ने ब्याह। हाँ, हाँ, पक्का प्रॉमिस। 3 दिन का टाइम दे, 3 दिन के भीतर सब किमे हो जाएगा। हाँ, करे है वो भी किसी तै प्यार। ना, ना, ऐसा कुछ भी ना है। चल ठीक है, मैं बाद में करूँगी, अपनी कार्रवाई रच दूँ। बहुते आंधी चाल गई भाई, मौसम बहुते खराब होता जा रहा है। सुने के? हाँ। अच्छा, सुन आ जा। गिरोगे के? गिरण की बात हो रही है, करड़ा काम हो लिया। क्या हुआ? वो अमित आली बहू किसी तै फोन पर बात कर थी, बोले, "3 दिन में तलाक ले लूंगी और तेरे धोरै आ लूंगी मैं।" मैं कोन मानदी इस बाल विवाह नै। के चक्कर है यो? के सांग बना रखा है? इसे चक्कर, और मन्ने तो शक शुरू ते था, क्योंकि जब अमित ने या बात कही सुनीता के आगे के मैं इस ब्याह नै ब्याह ना मानता और मैं तो जाऊँ हूँ, तो मन्ने या पसंद कोनी, तो मन्ने लागे ना तो अमित ने या पसंद और ना तो मन्ने ना अमित पसंद, जिद्दे तलाक की बात करा है। स्याणी, यो तो गलत हो जाएगा, मेरे माँ बाप की बेइज्जती हो जाएगी और इसके घर आला की बेइज्जती होगी, सारा की बेइज्जती वाला काम है। स्याणी, क्यूकर समझा के देख ले ना, मान जा तेरी बात, के भरोसा। बावळे कुत्ते की ढाल खाण नै आवै वा, उसने बोलण की कति भी तमीज कोनी। कदे नू सोचते हो, नई बहू है तो इज्जतदार है। तो स्याणी, समझाणी तो पड़ेगी आप ही ने, अपने बालक सां, आप ही नहीं समझाओगे, समझाओगा कौन? देखो मेरी बात, उसने समझाओगी माँ, ठीक है, और माँ ने समझाओगा बाबू, और बाबू ने समझाओगे थम। तो मैं नू कहूँ सीधे बाबू धोरै चल जाओ और बाबू ने बतला लो, क्योंकि बाबू मेन आदमी है, उसके पीहरिया तै बात कर लेगा, उसके माँ बाप तै बात कर लेगा। अगर शुरू में बात घर के बड्डे ती पहुंच जाए तो ठीक रहा, अगर पाछे पहुंचे तो घणी बदनामी हो। एक बार मैं करके देखूँ बात, एक बार तैं करके देख, करके बात, ठीक बात है, ठीक सै। माँ ने बेरा है दिखे मेरे हिसाब ते तो। ना बेरा तो बता ले एक बार, ना तो करड़ा काम हो जाएगा, मुकदमा हो जाएगा। एक छोरा नू आने ला रहा है। ये सुनीता आला नू आने, कदे कच्छा भी ना पहरावे इसने। चलो। नू खेलता। ओ आ जा। आ जाएगा, आप आ जाएगा, खेलने। आप तो सिंगरी मिंगरी डोले जा है। इनमें तो पानी घालना पड़ेगा, नहीं तो सूख जाएंगे ये तो। खराब से। सुणे सै के? हाँ। के करे है? किमे ना, यो एलोवेरा तोड़ू थी। मैं नू कहूँ था, चल घूम आवां किते। या घर की कलेश बुझेगी ना, जब भी तो जावां ही घूमण ने। कोन जी करता मेरा, मैं या तो नुए चालती रहेगी फिर, इसके भरोसे ना रह। मन्ने टिकट बुक कर दी है, चल ऋषिकेश चलांगे। फिर माँ बाबू तै पूछी है? इन तै बिना बताए जावांगे तो तन्ने बेरा ना कि माँ का सुभाव किसा है, कलेश कर देगी जी ने। के बुझणी लाग रही इन तै? तू मन्ने एक बात बता, सारे बिना बुझे काम करां हैं, ठीक सै, और मैं बाबू तै बुझ लूँगा। तो सब एक जिसे ना होया करें, अक सारे बिना बताए जा हैं, बिना बताए कोई काम करे है तो। तो एक आधा खुद तै भी ना करा के काम है, सारे बताने जरूरी है के? तो घूमण चला हाँ, तो फिर बड्डा तै तो बात करनी पड़ेगी ना, अक बिना बताए जावांगे फिर माँ और के सोचेंगे? मैं बाबू तै बात कर लूँगा, बाबू कह देगा, और मन्ने बेरा बाबू नाटै कोनी। ठीक? बाबू तो कोना नाटै है, पर इस घर में तन्ने नू भी बेरा है, अक माँ की चालै है। मैं माँ की ना चलती यार। सुन, कपड़े पैक कर ले, मैं इतने बाबू तै बूझ के आऊँ। ठीक है, फिर कर लियो बाबू तै बात, अगर बाबू हाँ भर लेगा तो ठीक सै, फिर माँ तै भी पूछ लियो ना गैल की गैल में, क्यों कलेश करवाओ, पहले बतेरा कलेश हो रहा है। पहले हो रहा है, मैं ना करूँ बात, ठीक सै, मन्ने बेरा माँ हाँ, तो मैं कर लूंगी माँ तै बात। हाँ, ठीक सै। नाटेगी तो देखी जागी फिर। तू माँ तै बात कर ले तो। ठीक है, फिर पूछ लूँ जाके। सारा का दुब्बा दुब होगी। एक आधा बोधा बन जा सब्जी सब्जी का, एक आधा नींबू नींबू पेड़ हो जा, किमे कोनी होता। ये भी या कुण नया दिखाएगी? ओहो, चौधरी लागे तो। हेलो। हेलो, राम राम चौधरी साहब। राम राम, राम राम चौधरी साहब। और राजी खुशी? हाँ, बस राजी खुशी है सांझी कोनी भी। कोनी भी? हाँ। या के बात हुई? के बताऊं जी, बात तो इसी होगी, बात बताने वाली ये कोनी। किमे बात भी हो, कोई मेरा लायक सेवा हो तो बेझिझक बता दियो, इब आ लूंगा। थारे लायक ए सै बात, जिद्दे फोन करया है जी। अच्छा। हाँ। चलो ले बताओ तो, के सै मेरे लायक? बताण की तो नू सै जी, थारी छोरी सै ना फोन पे किते बात करे सै दूसरे छोरियां तै। म्हारी छोरी? हाँ। बाबू ने भी बता दे, वो 3 दिन में ब्याह करेगी। और वो नू कह सै, छोरा ने सुनी सै, नू कह सै 3 दिन में ब्याह भी करेगी सित्ती। हाँ? हैं के? किसे छोरा तै बात करे है, 3 दिन में ब्याह भी करेगी। बोली, मैं 3 दिन में सारा सौदा सिमट के ना आ जाएंगे तेरे धोरै। इस तरह की बात कहो थी, या ही बता दी बाबू। हाँ, ये बात सुनी सै छोरा ने फोन पे। और 3 दिन में सब किमे समेट के ना, अर म्हारे धोरै फूचक्कर हो लूंगी। तो चौधरी साहब, थाम एक रिक्वेस्ट करो, इब्बा आके ना और उन्हें समझाओ, नहीं तो देखो थारी इज्जत भी जाएगी और म्हारी इज्जत भी जाएगी। या बात तो चौधरी साहब आपने सही टेम पर बता दी। चलो कोई ना, मैं करूँ तमन्ना तै बात और मैं समझाऊँ। बात भी करो और तम ही आए जाइयो मेरे हिसाब तै तो। ठीक सै चौधरी साहब, जिस तरह भी सही लागेगा, मैं उस तरह ही करूँगा। एक बार घर नै थारली चौधरण नै और बता द्यूँ, और फिर देखो के करणा है। हाँ बाबू, हाँ। न्यू कह देना, आज ही आ जाओ तुम। हाँ, इब्बे आ जाओ, आज नहीं, चौधरी साहब। ठीक सै चौधरी साहब, आप चिंता ना करो, आपने मेरे तै बता दी ना, ये आप मेरे पे छोड़ दो सारी बात। हाँ, बस न्यू सै जी, दोनों घरां की इज्जत रह जाएगी और नहीं तो बेइज्जती हो जाएगी, न्यू सोच लियो बस, किम्मे नहीं रहेगा। ठीक सै जी, ठीक। ठीक है जी, राम राम। राम राम। ठीक होया ना, फोन करके बता दिया। अरे, इस चीज का बेरा भी कोन्या। अरे बेरा के, बेरा तो मन्ने भी कोन था, तू ना बताओ तो। ये तो मेरे को कानो कान खबर कोन थी, अक या कहाणी बन जाएगी। एक बार जाके माँ तै बात करो, खड़े हो लो, ठीक सै। बात करनी पड़ेगी या बात तो यार, बेगन हो गए तो। पी ले हैं और अड़े धर दे। आजा। यार माँ, माँ, ये तमाकू धर दे उरे, यो। छोड़ दे इस तमाकू नै तो, तन्नै बेरा सै के नहीं किमी? क्यां का? अगन आ। क्यां का? अरे घर में रह सै कोनी। अरे के बात सै, कोई बताओगा मन्नै किमे? मतलब अर्जुन तेरे आगे कोई जिक्रा करया भी कोन्या, हैं? हाँ, किस बात का ना करया? तमन्ना आली बात माँ, 3 दिन के भीतर जाएगी वा तलाक लेके नै। अरे किसे छोरे तै बात करै सै वा, अरे इसने सुनी सै दीपक नै। सारी फोन पर बात करना थी, उठ सुन के नै फेर गया था मैं अर्जुन बताने खातर, माँ तू बता दिए, फेर बाबू तै कही, अच्छा फेर मौसा तै बात करके आया सूं। ये चौधरी तै बात करी सै, मखा चौधरी साहब इब्बे आ जा खड़े पां, नहीं तो थारी भी बेइज्जती अर म्हारी भी बेइज्जती। ये बोल के करेगी माँ? ये तमन्ना न्यू कह सै अक थारा छोरा ना रहना चाहता मेरे धोरै, वो किसे और तै प्यार कर रहा है। अमित? हाँ, वा न्यू कहण लाग रही है। मेरे तो ये प्यार का चक्कर समझ में ना आ रहा। कौन किस तै प्यार करा है, कर रहा है भी सै अक ना करता, फिर तम के करण नै ब्याह करया है? टिंगर तै फोन करना पड़ेगा, वो बुलाना पड़ेगा, सारे तै बैठा के ना बात करनी पड़ेगी। सुन डाल, म्हारी क्यों बेइज्जती करवाने लग रहे सो? अरे ढंग तै बता दो, हमने के करना है? मेरी बात सुन, पहले उसने समधी नै आण दे, उसके आए पाछै सारे इकट्ठे होकर ना, और फिर बतला ल्यां, हाँ, के रहवै घर, के ना रहवै। अरे तो बतलाना पड़ेगा ना, नाश हो जाएगा। हो ली यार, बेइज्जती तो हो ली। इब नू कोनी बेरा, या तो फोन पर बात कर दी, देखी सै, इब अपना टिंगर की भी तसल्ली कोनी, वा भी तो तसल्ली करनी पड़ेगी। बात तो ठीक करना रे बाबू, उन्हें बुला लिया, मैं करूँ उधर फोन। ठीक। फोन कर उस पर। उसने बुला ले। हाँ, our new कह दे भाई, इब्बे आ जा। भाई। हेलो। बैठ लिए। अच्छा ब्याह करया यो। चोखे। के जुल्म हो गए। बेगाना हो गया। सोची थी कि मैं मखा ले बचपन में कर दिया था, और अपनी नै ले आवां। और तो ब्याह। तमन्ना की माँ, तमन्ना की माँ। आ जा उरे नै, तेरी ए बाट देखूं हूँ। सवेरे लिकड़ के गया था, टूक पाणी किमे खाणा सै अक ना? टूक पाणी तो छोड़ तू, टूक पाणी सी औलाद जाम जा जी किस्मत में धरी है। क्यों, इब क्या कर दिया? वा टींगरी नै तो काला मुंह करवाण का काम कर राख्या सै। ओहो, भरोसा हो गया के थारा? मन्नै तो न्यू सोची अक सारी जिंदगी न्यू टप जाएगी, पर यो आदमी मानण का कोनी। इब आँख खुली, मन्नै तो पहले ही बेरा था कि अज बेचज करेगी, पर मन्नै न्यू बता इब के कर दिया। चौधरी का फोन आया था, न्यू कह था, वा तो 3 दिन में किसे छोरे तै ब्याह करेगी। ब्याह करेगी? ब्याह तो करना रख्या है उसका। अरे इब करेगी, उड़ै बात करे है किसे छोरे तै। अच्छा, और तै करे है। बवाल ठा राख्या पूरा। अर चौधरी नै तो न्यू कही सै, इब आ जाओ, चल, चालां। स्याणा, के जवाब देवांगे उड़ै जाके? जवाब के देवांगे? अपनी का मारांगे थप्पा थप मुंह मुंह, अर लियावांगे अर अपना घर नै ल्याके घाल के जेवड़ा लटका देंगे। एक ओड़ नै रांद कटेगी। इसी बेटी ता घाट सार लेंगे। शर्माऊ सै तेरी बेटी, चा। आज आगे डिग ले। कुआड़ कुड़ बंद सै के? बंद कर आऊं सूं मैं कुआड़। तावले कर आ, बंद, जा। ताला बंद कर आइए। तगाजे तै आ जा। बोल ले किमे, क्यों म्हारी बेइज्जती कर राखी है? अरे तन्नै फोन पे बतलाणा था, तो फिर तू आड़ै के करण आई थी? जब थमनै सारी सच्चाई का बेरा ही है तो क्यों पूछो मेरे तै? और किस तै पूछां? तेरे तै पूछांगे, तन्नै गलती करी है तो। और तेरा ब्याह हो गया, ब्याह हो गया, सारे काम ठीक हो रहे सैं, ये भी आडे काम करने जरूरी है भाई? इब किमे फोड़ दे इस मुंह तै। हाँ, करूँ हूँ मैं किसी तै प्यार, अर उससे तै शादी करना चाहवै थी, पर मेरे घर क्यां नै मेरी जिंदगी बर्बाद कर दी इस घर में ब्याह करके। हाँ, तो फिर या बात अपने घर क्यां तै ही रोई होती। इब ब्याह हो लिया, क्यों म्हारी माटी पलीत करण लाग रही है तू? अच्छा, मैं माटी पलीत करूँ हूँ? अपने छोरे तै भी पूछ लेती एक बार, अक वो के चाहवै अर के ना। के पूछ लूं? उससे भी पूछ ल्यो। बता इब सच्चाई के है? ये बतानी है। तू कोनी करता ना मन्ने पसंद। अरे तू किसे और था ना, अब मैं तन्ने पसंद कोनी करता। पति पत्नी वाला कोई रिश्ता कोनी होगा। फेर या बात अपने घरक्यां ने भी फूक दे। बता राखी है मन्ने घरक्यां तै। अर तेरे तै बताई दा मैं, तेरे समझ में कोनी आंदी। अरे तो हमने बता दे के बात है। किस तै बता राखी तन्ने? हैं? हमने तो कोनी सुनी कदे। अरे तू और किस तै प्यार करे के? या कहण लाग रही रे। के कहण लाग रही है? तेरे तै कद कही है मन्ने? तू ही बोल्या, मैं तन्ने पसंद कोनी करता, ब्याह ना करना चाहवै था। तू ना बोले इस बात की। फिर? माँ। इसने कह दी, तन्ने मान ली। एक और मार चौधरण। माँ, बाबू, क्यों मारे? मेरी के गलती है बाबू? गलती तेरी कोनी बेटी, गलती तो म्हारी है। क्यों, बचपन के रिश्ते जवानी में थोड़े चाले हैं, हमने अपने बालकां तै बूझनी चाहिए थी। फेर इब के करया यो आपने? फेर इब यो के करया है? अगर ये बात थी, जवानी में कोई बात बूझनी थी, तो इब बूझता आज का जब म्हारा घरां भेजो है। वो भी बकवास में खड़े थे। आए, ये खेल खिंडाने थे के? किमे तो सोच ले तेरे बाबू की पगड़ी का नहीं। हमने सोची थी जब बचपन में प्रथा कर दिया मेरा, बड्डा होकर इंसान का के बेरा के मन बन जा, के करना चाहो, ठीक पढ़ना चाहे, नौकरी लागना चाहे, पर ना। या झूठी ना कहती। म्हारी गलती है जी। थारी कोन्या। हमने तो न्यू बेरा था। गलती म्हारी भी है। कि हमने बचपन में सगाई कर दिया करदे और 20-20 साल पाछे ब्याह करया करदे, तो वो रिश्ते निभ जाया करदे। गए वो टाइम, उन टाइम में ना इन बालकां पर ना थोपा है, और मन्ने थोप दिया अपने पे। मन्ने एक बार भी इसतै न्यू ना बूझी, अक भाई तेरे दिमाग में इब के चाल रहा है, ठा कै झंडी और आगी थारा घरां। अक चाल भाई उसने बहू ने ल्यावांगे, थारा बचपन में ब्याह हो गया था। हाँ, तो इतना पछतावा है तो फिर करवा दो म्हारा तलाक, हम अपना हिसाब तै रह लेंगे। ठीक है। हमने शर्म आवे, हमने माफ करो, हम अपनी बेटी ने ले जावांगे। और ठीक है जी, मैं तन्ने कहूँ सुथरी तरियां तलाक हो जाओ, मैं भी अपने बेटे ने और किते ब्याह लूंगी। हमने किमे ना चाहिए, जड़ै कहोगे ओड़ै अंगूठे दस्तखत कर देंगे। और चौधरी साहब, ये दोनों बालक खुश ही नहीं होंगे तो फिर इस ब्याह का फायदा भी के सै? सारी जिंदगी लिकड़ै कोनी इनतै। ठीक है जी, गलती म्हारे तै भी हुई है। ठीक है। राम राम। हम जल्दबाजी में रिश्ते कर द्यां हां, छोटे छोटे का ब्याह कर द्यां हां, ये पुरानी प्रथा होगी। पहला होया करते कदे आदम के जमाने में, अक भाई छोटे छोटे का थाली में रिश्ता कर दिया और वो जुबान आखिर तक ही चाली। आजकल इसा कुछ कोन्या, बालक का अपना दिमाग सै, बालक पढ़ै है, लिखै है, सौ सोच विचार मन में आवे हैं, तो कोई भी फैसला हो ना, अपने बालकां पर थोप्या ना करो। एक बार जब वह टीन एज में आ जा हैं, जब जवान हो जा हैं, तो भाई उन तै पूछ ल्यो, अक भाई थारे दिमाग में किमे चाल तो नहीं रहा है, क्योंकि है ना, कई बार म्हारा जो फैसला हो है, बालक ने बहुत औखा हो जा है। तो इसी गलती तम ना करियो। हमने तो ले सुलझेड़ा कर लिया, मैं अपना ने और किते ब्याह लूंगी, वा और किते चली जाएगी, लेकिन इसी नौबत आने ना द्यो, उसने पहले ही खत्म कर द्यो। तो भाई आजकल शर्म आली बात नहीं है, अपने बालकां ने धोरै बैठाओ, पूछो अच्छी तरियां, और फिर उनका रिश्ता करो, ब्याह करो, तम भी सुखी और वह भी सुखी, थारे ऊपर कोई बात नहीं आवेगी। तो ये हमारी एक छोटी सी समझाण की एक छोटी स्टोरी थी। मेरी पूरी टीम की तरफ से सबने हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। अच्छा। वो जा लिया, वो लक्खी जा लिया, पहले जा लिया, वो लक्खी जा लिया, वो लक्खी जा लिया रे भाई। क्या का केक? क्या का केक है? चलो। इनका छड़दम देख लो। ने बोलियो, आ जाओ। के प्रोग्राम है वो? के प्रोग्राम भाई, आज बेरा नहीं। फादर्स डे का। पापा जी। चलो भाई। भाई, सारा ने केक खा लिया है। इस तरियां देखियो तो केक खाने के बाद ना घर जाने की जल्दी हो रही है ना। साइड पर कैमरा पैक कर दो, बुंदा का मौसम होगा, ये बिठानी है। एक कर दे बेटी, सुन लिया, कदे नाची है कोनी। मेरे सर पे बंटा।